श्रीरामचन्द्र कृपालु भज मन भरण भव भय दारुणम् श्रीराम आणि सांगितल्याप्रमाणे काना आमचे ते मंडप घालून म्हणजे आमी आयकून जाणा ते जाणटे थंय आमचे सगळे जाणटे कोलवाच्या म्हाजान थंय करताले पण थंय तांकां ती जागा पावना जाली म्हणटून तेंच्यांनी कितें आमचें थंय खंय तरी कितें हांगा फुडले जनरेशन आहा ते हांगा तर बरें हें जावचें म्हणून तेंच्यांनी हें केलें आनी तेंच्या पावलां धरून आतां हेंच आमच्या हांगा देवस्थानांनी थंय 150 वर्सां जातलीं म्हणजे हांगर आतां हे देवूळ मारलेलें 79 वर्सां जालीं देवळाक थंयसून आमचो उत्सव म्हाका दिसता उत्सव आमचो स्टार्ट जालो म्हाका तरी गोंयान तरी दिसता न्हू असो उत्सव तर म्हाका तरी इतले धूमधडाक्यान जायना कसो बार्देशान तरी जायना हो तर म्हाका दिसता. रामनवमीचो उत्सव राम गुढीपाडव्यापासून सुरू जाता. त्या पयलीं आमची सगळी तयारी जो यजमानपद येयलेलो आसता थंय सगळी तयारी करता. कित्याक
पेपर्स डेकोरेशन बाकी त्यांचे बँड वगैरे ते सगळे यजमानपद कोणावर ताका पडटा आनी गुडी पुजन जालें की ना ते रातीच्यान आमचें डेली किर्तनां आसता 8 किर्तनां येता केन्ना केन्ना 9 किर्तनां येता आनी 9 दिसा मागीर आमी राम जन्म आसता राम जन्म म्हणटा तो 10 आमचो स्टार्ट जाता 10 तो 10 ते 12 तो एग्जॅक्ट आमी जन्म लायता तेज्या उपरांत ती देवाचें पुजन आरती जाता आनी मागीर पाळणे बीन आमचे ती आमचो म्हाजन आसता परत भावीक आसता तो सगळो तो कार्यक्रम ती करतात दुसरी गोष्ट म्हणजे हे सुंटा वांटप आनी बीन ते कितें करता ते आमचे भावीक आसता आमचे महाजनी भितर भाग घेता आनी पावणी जो करता न्हू ते यजमतपद येलाचो ताका सगळो ताका रायट आसता हेका बाळ घेवपाचो म्हणजे राम बाळ घेवपाक दुसरी गोश्ट म्हणजे जाल्यार पालखेक पयलो नाल्ल घालपाक परत पालखेकूय खान तोच पयलीं मारता आनी बाकीचे ताका सहकार्य आमची कमिटी आसता मॅनेजमेंट आमचे गांवचे महाजन आहा न्हू ते तांकां फूल सपोर्ट करता हो रात्र तेंच्या वांगडा आमी काम करता आनी हो आमचो कार्यक्रम सारको 9-10 दीस चालूच आसता आनी दुसरी गोश्ट म्हणजे कितें ती पालखी आमच्या आख्खी गांवांत भोंवता न्हू तेन्ना सगळे आमचे राम भक्त भावीक हांगा व्हडले संख्येन हांगा उपस्थित आसतात आनी त्या प्रमाणे हांगर आमच्या एक गांवांत सगळे अयोध्येक खंय वातावरण तयार जाता राम जल्मालो तशें हांगर एक आमचें अशें 9-10 दीस अशें सारकें थंड वातावरण आसता जो हे भुमीन कोलवाळचे भुमीन जसो रामूच जल्मालो असो आनी सांगपाचें तात्पर्य म्हणजे कितें आमचो भितर महागणपतीची मुर्ती आहा महागणपती मुर्ती आसल्या कारणान हांगर आमचें तशें पशुपात म्हणजे पक्षाची कसली हत्या जायना कळ्ळें न्हू हें आमचें मातशें वैशिश्ट आहा आनी पयलीं एक 150 वर्सां पयलीं असो इतिहास आहा कितें हें सगळें हांगा आमचें आदलो राष्ट्रोळी एक मंडप आहा थंयसर आमचे रामनाम आमचे ते जाणटे करताले जाले तेंचे मागीर कितें जालें अचानक तेंच्यांनी कितें आमकां एक जागा तरी खंय तरी बरी मेळची आनी थंय आमी एक आमचें एक देवस्थान फुडले पिळगे खातीर उबें करचें म्हण तेंच्यांनी हांगर तें मागीर एक देवस्थान आमच्या हांगा उबें केलें तेंच्यांनी आनी ती परंपरा पळय आमचे जाणटे महाजन आमचे कोलवाळचे स्थायी घाल्ले ती परंपरा आजुनूय चालू जाता तेंच्या पावलार पावल दवरून आमचे आयज हे भुरगे आमचे पयलींची पिढी आमच्या फाटली सुद्दां पिढी त्याच पांयार पावल दवरून हे फुडें आमी चालू दवरला आनी अशेंच दिसता म्हाका हें आमच्या कार्य जर जवळ जवळ चालू उरत जाल्यार आमच्या फुडल्या एक पिढी आसा न्हू तांकां एक बरें एक मार्गदर्शन खंय मेळटलें थंयसर आमकां कांय उत्पन्नूय आसा थंय ना म्हणिना उत्पन्न खूब येता हांगा त्या ती आमकां कसली अशी गरज पडना बाबा कोणा कडेन वचून कितें माग हें माग तें माग म्हणजे आमचे खंय भावीक आसता महाजन आसता ते आपुणूच हांगर कितें कितें आमकां हाडून दिता जर जे आमी संप्रज्ञा घालता ते पालखी आमच्या आख्ख्या गांवांत भोंवता ते संप्रज्ञे पासून ही आमची जे कितें थंय तांदूळ नारळ जाता त्या पासून आमी संप्रज्ञा घालता सरी आमचे भावीक आहा आमचे भक्त आहा म्हणजे दुसरे कडेन महाजन आहा हे सगळे आपापल्या प्रेरण आपल्याक काम करता रांदपाक जेवण सुद्दां करपाक हे आमचे सगळे महाजन आनी भाविकूच करता हे आमकां आमचे जाणट्यांनी म्हणजे आमची आदली पिढी जावन गेल्या महाजनाची कोलवाळची तेंच्यांनी एक आमकां एक बरो एक आमकां हें घालून दिला अशें म्हाका तरी दिसता काढले त्याची एक तारी बनवली भक्ती सुद्धा कशी असावी एक तर टोकाची भक्ती आहे राक्षसांची देव नाही म्हणाला ना काय गंमत आहे देव जर नाही म्हणाला तर तो नाहीच असं म्हटलं पाहिजे आणि देव आहे म्हणाला तर तो आहे असं तरी म्हटलं पाहिजे आपण दोघांच्या मधले आहोत म्हणजे आहे पण नाही आणि नाही पण नाही असेल कदाचित त्याच्यामुळे आपली परिस्थिती मधली आहे म्हणून ज्याने भक्ती केली ती टोकाची नाही कौसाने देव नाहीच म्हटला म्हणून देवाला यायला लागलं मारायला झालं तू नाहीच मुळी म्हटल्यानंतर तशी भक्ती पाहिजे ना टोकाची भक्ती पाहिजे तशी रावणाने भक्ती केली होती इकडे काय झालं या 2 राक्षसांनी पृथ्वीला त्राहिमाम करून सोडलं अयोध्या कशी होती सगळी सुख होती सगळी सुख राजाच्या पायाशी चरणाशी लोटांगण घालत होती लोळण घेत होती पण एकच दुःख होतं एकच दुःख काय होतं की या राज्याला वारस कोण आहे या राज्याचं पुढे रक्षण कोण करणार आहे राज्याच्या गादीवर कोण बसणार आहे कौशल्या
सुमित्रा आणि कैकेयी अशा 3 राण्या असून सुद्धा राजाला पुत्रसंतान नाही. आणि म्हणून राजा आता काय करतोय? दुःखित आहे. सुमित्रा दुःखित आहे, कैकेयी सुद्धा दुःखित आहे. आणि हा राजा आता काय करतोय? त्याला पुत्रकामेष्टी करायची आहे. पण पुत्रकामेष्टी जो यज्ञ आहे ना, हा यज्ञाचा जो विधी आहे तो फक्त एकटाच जाणणारा आहे, तो म्हणजे ऋष्यशृंग. हा ऋष्यशृंग वनामध्ये राहणारा. आणि हा ऋष्यशृंग का त्याचं नाव? तर त्याच्या डोक्यावर एक शिंग आहे, पण तो मुळात माणसाचा नाही आहे. तो रानामध्ये वनामध्ये राहणारा असा हा ऋष्यशृंग. पण ज्याने सगळे वेद तोंडपाठ आहेत, ज्याला सगळे विधी तोंडपाठ आहेत, पुत्रकामेष्टी करावा तर कोणी करावा? ऋष्यशृंगानेच करावा. तरणम लंकापुरी दाहनम पश्चात रावण कुंभकर्ण हननम एतद्धि रामायणम. रामायणाचं स्क्रिप्ट म्हणजे काय? तयारी रामायणाची. नाटकाचं स्क्रिप्ट जसं असतं तसं एकच श्लोक सांगितलं. एक श्लोकी रामायण रामायण जे आहे ते ब्रह्मदेवाच्या मुखातून बाहेर पडलं, ते नारदाने घेतलं. त्याचे 100 श्लोक केले, वाढवलं स्क्रिप्ट. आणि ते कोणाकडे आणून दिलं? वाल्मिकींकडे दिलं. आणि वाल्मिकीने त्याचं स्क्रिप्ट केलं. आणि तो नेमका आजचा दिवस आहे. आणि या दिवशी कोण जन्म घेणार आहे? भगवान महाविष्णू अवतीर्ण होत आहेत. अशी ही वेळ आहे, दुपारची वेळ आहे. चैत्र मास, आजचा मास आहे चैत्र मास. त्यात शुद्ध नवमी दर्शन घ्या. आम्ही दर्शन घ्या.
जय मंगलमूर्ते दर्शन मात्रे माना कामाना बुद्धी जय देव रत्नागिरीवर्ण त्रिगौरी गौरा चंदनाची ओटे कुंकुम केशरा हिरे मोठा बाबा तोरा रणगिर मोरे चरणी कागरिया जय देव जय मंगलमूर्ते दर्शन मात्रे माना कामाना बुद्धी रामाचे देऊळ झालं साधारणचे 78 वर्सां झाली. पुर्तुगेज सरकार असताना देऊळ झालं.